जोड़ा लगाई। अरे जोड़े वो कौन चीज जोड़ा लगा? इनके कोनो चीज के जोड़ा नहीं खे। न साज बाज निमन, न झलवा निमन, न नचनिया निमन, न अपने निमन। हे महाराज जी तो कमेटी के दोस्त ना बा? हां, ये कमेटी के दोस्त बा। हां, दुर्गा माई के पूजा मांगली, दुर्गा माई के पूजा मांगली चीज है कि में निमन निमन कलाकार के बुलावे के जहरून भाई। तो सुदर्शन के निमन बुला देला, हमारा सामने अंधर लगन के लेडीज का पैसा लेकर लौंडा न जावे जरा। अरे मर देते पूजा तो ऐसे ही खरमंडल हो गई। ऐसे कहे के बात नहीं याद। देखिए जेकर मन में घमंड हो जाए अभियान का, कहतर के तोरा में गणवंता कहने लगा हो जाला। ए बौरा हां जेकर मन में घमंड हो जाला नु, अब तर बाजार खत्म बा। हां, जाए वाला बाला हवा मत तो मांग। बेमतलब के कमेटी के रुपया जियान करतर जातर बिना मतलब के, बिना मतलब के काहे के गाँव नहीं गावे के लूर नहीं खेत ले लेता रसाटा काहे ले तरह। हट ए बोका जेकरा मन में घमंड हो जा महाराज, ओकर 3-4 चीज बदल जाला। ओकर बोली अनबन हो जाला। देखली ना बोली गणवंता, त एकर बांस हेलल त लाल पियर लगल। अरे देखले ना बिहन तक बोली। जेकर मन में घमंड हो जाला, ओकर 3-4 चीज बदल जाला। ओकर चाल उदंड हो जाला, बोली अनबन हो जाला, जिंदगी भंड हो जाला। ए अरुण भाई इसने प्यास लंगड़ बकलंड हो जाला। आजकल में लड़ाई था, मन बढ़ जाई तो 3 चीज लुटा जाई हो। आंधर लांगड़ सुना प्रश्न तू करबा हमरा से। तार 3 गो गणेश जी के बता ले बानी, तू खाली बता दी हो। कितना लोग है नहीं विद्वान है ना अपने को, अभियंता ना लगाते हैं। हाँ, बस खाली ये इतना हम पूछे के चाहता नहीं। हमनी के जदुवंश सही जा जादू लगावता नहीं जा। लगावता नहीं जनु। सुदर्शन जादू के सीह लगावता बढ़िया कहले जदुवंश में जादू लगावता ठीक बा। अच्छा तू हो रघुवंश, रघुवंश के राम प्रधान हवे ना मालिक। ये उल्टा तू अपना में राम लोग काहे नहीं लगावा? राम रविदास के काहे दे लगावे खातिर? एक दिन ना हो 7 दिन तेरा 7 दिन काम देता नहीं तर पेमत नहीं खेती करके तू बता दे बाबू। आखिर रविदास लोग फलना राम चिल्ला राम क्यों लगा रहे? आप अपने राम को रविदास को क्यों लगाने के लिए दे दिए?